मीठ लागे मया के बानी, ओ मया के बानी, तोरो अंतस म पीरा होथे का रानी धीरे धीरे। गाना सुन के अउ मोर बाजू म पहुना ला देख के तो आप मन जानबेच करत हव कि आज के हमर पहुना कौन हे। त बिल्कुल छॉलीवुड के जाने माने सुपरस्टार मन कुरैशी जी आज हमर न्यूज़ 36 के ऑफिस म आप मन ले बात करे बर मौजूद हे। तो मन कुरैशी जी, बहुत बहुत स्वागत है आप मन के। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हमर पहुना प्रोग्राम में आप मन मोला बुलाया, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद आप मन के। जी। त मैं हा शुरुआत से मैं आपसे पूछना चाहत हूँ कि आप मन कैसे एक्टिंग के क्षेत्र में आए हो, कैसे एक्टिंग शुरू किए हो आप मन? देखो, एक्टर जो बनना रहिस, वो मोला बचपन से ही बनना रहिस। जब मैं छोटे रहूँ, तो भी अपन मम्मी से ये सवाल हमेशा करत रहूँ कि ये टीवी जो चलथे, एकर पीछे घुसथे कैसे, एकर दरवाजा कहाँ है? तो ये एक छोटा से एक उपज रहिस अंदर में, एक अंदर में होथे ना कि कुछ चुल बोलथन ना मन ला, एक चुल रहिस है कि बनना तो एक्टर ही है। छोटे से गांव के रहे हूँ, वहाँ पर कोई स्कोप मिलना पॉसिबल रहिस नहीं। हाँ। कि वहाँ पर कोई आप ला आए और आप ला ऑडिशन ले, या जो भी ऑडिशन जैसे चीज तो हमारे मन में बहुत बड़े बात रहिस है। बड़े बात रहिस। राजनांदगांव से रायपुर आना ही बहुत बड़े बात है। आए में ही टिकट लगना है, ऑटो लगना है। दूसरा बात, छोटे से गांव के राजनांदगांव, मतलब कहीं ना कहीं रायपुर के सामने बहुत छोटे। हाँ, जैसे विदेश जाना हुआ। हाँ। कहीं मैं 11वीं-12वीं के बाद में घर से बाहर निकलना तो घर वाले मन ऐसे डरा देथे कि वहां मत जाना, ऐसे वैसे। आधा तो हमन ला वही खौफ हो जा रहिथे। हाँ। तो लेकिन मोर नसीब बहुत अच्छा रहिस कि मैं जो सपना देखे रहूं, ओला राजनांदगांव शहर में ही पूरा होए के मौका मिल गिस। अच्छा। काबर कि मोर जो पहला फिल्म बना रहिस प्रणव झा जी, वो पहली बार ही हमर मन के मुलाकात वहीं राजनांदगांव में होइस। पहला ही मुलाकात में वो डिसाइड कर लिस कि वो मोला लेना है, जबकि मैं बहुत ही पतला दुबला नाजुक से लड़का रहूं, फिर भी ओमन ला बीए फर्स्ट ईयर में आप मन देखे हो, आप मन देखे हो बीए फर्स्ट ईयर में एक बहुत ही पतला दुबला एकदम नॉर्मल से एक लड़का रहिस हे। हाँ। तो वही चीज ओला भा गिस, चाहे वो मोर स्माइल बोलो या मोर बात करे के अंदाज बोलो, जो भी, प्रणव जी ला भा गिस, और वो दिन ही डिसाइड कर लिस कि मोला एक्टर लेना है करके। बहुत झन, ओखर मन के प्रोड्यूसर्स में जो भी पांच सात प्रोड्यूसर रहिस, वो मिल के फिल्म बनात रहिस हे। तो चार झन मना भी करिस कि नहीं यार, लड़का बहुत पतला दुबला है, नहीं जची, ऐसे वैसे करके। पर प्रणव भैया के जिद रहिस कि नहीं यार, ले लेथन, ठीक है। पहली फिल्म आप मन के बहुत हिट हुए रहिस। तो यही बतात हों, तो वो सिलसिला वहां से शुरू होइस। फिर 6-7 महीने बाद प्रैक्टिस वैक्टिस, 6-7 महीना प्रैक्टिस करेन, ओखर बाद फिल्म लगिस हे। तो मैं जब फ्राइडे को सोए रहे हूँ तो एक नॉर्मल लड़का बन के सोए रहे हूँ, जब सैटरडे को उठे हूँ तो वाकई में अपन आप में कहीं ना कहीं एक कलाकार हो गए हूँ कि नहीं यार, एक नया लड़का की फिल्म आए, फिल्म अच्छा है। ये बात लोग मोर पीठ पीछे करत रहिस हे, मोर पहचान वाले मन मोला फोन लगा के बधाई देत रहिस हे। तो वो मोर सफर के स्टार्टअप रहिस हे। लेकिन मैं हर जगह एक बात अउ बोलता हूँ, अभी मैं बीच में इंटरव्यू में गे रहे हूँ तो ये बात भी बोलत रहे हूँ कि ऐसे नहीं है, बिना संघर्ष से कोई ला कुछ नहीं मिले। नहीं, बिल्कुल नहीं। पहला फिल्म मोला आसानी से मिल गए। एक्टर के सफर जो आप मन के रहिस। चलो, वो नहीं, वो तो चलो ठीक है, इंजीनियर से एक एक्टर तक के सफर तक तो ठीक है, लेकिन वो जो बीए फर्स्ट ईयर के बाद से मोर जिम्मेदारी बढ़ गई, मैं काम खोजत रहे हूँ, मोला काम नहीं मिलत रहिस हे। ओखर बाद में आप मन ला बता दो कि मोला 1.5 साल तक के संघर्ष करना पड़िस अपन दूसरा फिल्म ला पाए बर। ओखर बीच में बहुत सारे डायरेक्टर प्रोड्यूसर मन से मिले हूँ, बहुत झन अपन फोटो दिखाऊँ, अपन वीडियोस दिखाऊँ, लेकिन कोई ला भाइस नहीं वो चीज, या हो सकथे मैं गलत दरवाजा में खटखटात रहे हूँ, तो ये सब प्रॉब्लम मोला भी होइस हे। हाँ, हाँ। 1.5 साल तक अपन आप ला फिट रखना, अपन आप ला, अब बीए फर्स्ट ईयर के बाद में कहीं ना कहीं छोटे मोटे हीरो बन गए रहे हूँ, हाँ। तो अपन आप ला कहीं ना कहीं मेंटेन भी रखे पड़त हे, काबर कि हर आदमी बोले, "अरे यार, तो दूसरा फिल्म कब आथे, दूसरा फिल्म कब आथे?" बहुत बुरा लगे, ये सवाल मोला बहुत अंदर से काटे। हाँ। तो 1.5 साल तक के मैं भी बहुत स्ट्रगल करे हूँ। लोगन मन पहला फिल्म के पहली स्ट्रगल करथे, मैं पहला फिल्म के बाद स्ट्रगल करे हूँ। मतलब मैं अब लकी बोलो या अनलकी बोलो, मोला नहीं पता, लेकिन मैं पहला फिल्म के बाद बहुत स्ट्रगल, 1.5 साल तक के मोला काम नहीं रहिस। ओखर बाद मोला प्रेम सुमन ऑफर होइस, और प्रेम सुमन के बाद में फिर वो मोर सफर स्टार्ट हो गइस। प्रेम सुमन, फिर ओकर बीए सेकंड ईयर, मयारू गंगा, मोर जोड़ीदार, लगातार बैक टू बैक। लगातार फिर आप मन के फिल्म एकदम लोगन मन ला पसंद आए लगिस, और आज आप मन लोगन मन के दिल में आज आप मन के सामने बैठे हो, मतलब वहां से वो एक सेकंड हैंड साइकिल से आज एक नया कार के सफर करे में तकलीफ बहुत होथे हर कोई ला, कोई ला भी ऐसे मुफ्त में कुछ नहीं मिले। नहीं, अगर एक कलाकार बहुत आगे बढ़े तो बिल्कुल वो हा तकलीफ सह के ही आगे बढ़े। बोल सकथन कि अपन माँ बाप के दुआ, जनता के प्यार और मेहनत, ये तीन चार चीज के मिक्सचर जब तक के नहीं होए तब तक के कोई भी, चाहे कोई भी प्रोफेशन हो, चाहे वो न्यूज एंकरिंग होए, या हमर एक्टिंग हो, या फिर कोई एक मजदूर के मजदूरी हो, कोई भी बिना मेहनत के कोई ला कुछ नहीं मिले। कुछ नहीं मिले। जी। तो छत्तीसगढ़ में आप मन ला सबसे रोमांटिक हीरो के नाम ले लोगन मन जानथे, तो आप मन क्या रियल लाइफ में भी अतका ही रोमांटिक हो कि नहीं? हाँ, डेफिनेटली, मैं बहुत रोमांटिक हीरो हूँ, मतलब मोर अंदर नेचुरल है। हाँ, हाँ। तो करके मैं वैसे रोल आसानी से कर पात हूँ, काबर कि अगर जो चीज मोर अंदर नहीं रह रही, वो मतलब अगर मैं ओला बाहर निकालूंगा तो कहीं ना कहीं एक्टिंग दिख जाही। हाँ, लेकिन अगर जो चीज मोर अंदर है, वोला मैं निकाल के अगर सामने रखथों, तो वो लगथे कि नहीं यार, नेचुरल होथे। नेचुरल होथे। तो एकरे सेती लोगन मन एला पसंद भी करथे। हाँ, मतलब पसंद करथे। मोला ओवर एक्टिंग वगैरह मोला नहीं आए, और मैं खास कर बोलूँ तो मोला बहुत ज्यादा एक्टिंग नहीं आए, लेकिन मैं सोचता हूँ कि मैं जो रियलिस्टिक कर सकता हूँ, हाँ। मैं जो नेचुरल कर सकता हूँ, मैं वही करूँ। मोला बहुत ज्यादा एक्टिंग करे के जरूरत नहीं। जब जरूरत पड़ी तो हमन ओखर ऊपर काम करथन। जैसे कोई कैरेक्टर, इंडिविजुअल को कैरेक्टर चाहिए अपन ला, हाँ। कोई गांधी जी बनना है तो ओखर ऊपर काम करे जाथे एक्टर ला। अचानक से अभी बोलबे गांधी जी बन जा तो कोई नहीं बन सके, है ना? थोड़ा 2-4 महीना वो सब चाल ढाल, ये सब देखे ला पड़थे, वो सब हमन करथन। हाँ। अभी तक के वैसे मौका नहीं मिले, जिस दिन मौका मिली वो दिन वो भी चीज करबो। तो रोमांटिक ले मोला एक सवाल पूछना है आप मन से। जी। कॉलेज लाइफ में तो रोमांस के का लेवल रहिसे? कतका मतलब गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड रहिसे कि नहीं रहिसे? मैं आप ला बता दूं कि मैं कॉलेज ही नहीं पढ़े हूँ पहली बात। अच्छा। मैं प्राइवेट एग्जाम दे हूँ कॉलेज के। हाँ। आप ला बता दूं कि हमर मन बहुत ही नॉर्मल परिवार से वास्ता रखने वाला इंसान हूँ मैं, हाँ। तो हमन शुरू से 12वीं पास हो, मतलब आप ला काम करना है, कॉलेज, हाँ। अगर आप ला करना है तो आप प्राइवेट करो। करो, हाँ। अक्सर मोर जैसे जतका मन अभी देखत होही, वो सब झन जानथे कि 12वीं के बाद कई झन लड़का मन, हाँ, सभी कोई दुकान में, कोई शॉप में, कोई शोरूम में काम करथे, अउ पार्ट टाइम ओमन पेपर देथे। पेपर देथे। बस वही लाइफ मैं भी जियो, काबर कि मोर पास वाकई में 2200, 2100 फीस रहिसे कॉलेज के उस समय। तो सच बता तो, रियलिटी यही है कि मोर पास पैसा नहीं रहिस पढ़े बर, नहीं रहिस मोर पास पैसा। मैं जहाँ काम करूँ, या तो काम सीख ले, या तो फिर बोले कि या तो तनख्वाह ले ले, तो काम नहीं सिखाबोन, खाली सेलिंग में, मतलब सेल्स डिपार्टमेंट में डाल देबोन। बोला, नहीं, मोला हुनर सीखना रहिसे। मैं बोला, ठीक है भैया, पैसा मत देना, मैं प्राइवेट कॉलेज वॉलेज कर लेहूँ अपन, जो भी जैसे तैसे पढ़ पुढ़ा के निकल गया हूँ। लेकिन मैं थोड़ा से पैसा वैसा कमाए के मोला ज्यादा जल्दी रहिसे, एक्चुअल में जल्दी नहीं रहिसे, जरूरत रहिसे। काबर कि मोला भी अपन आप ला मेंटेन करना रहिसे, तो मैं कॉलेज वॉलेज नहीं पढ़ पाया हूँ। तो मोला ये जो आप मन बोलत हो कि रोमांस वोमांस ये वो, कहीं ना कहीं तो बिल्कुल रहिथे ही ना कि हाँ, अरे, कहीं ना कहीं तो जरूरी है, कहीं ना कहीं तो जरूरी है। वाकई में ऐसे नहीं कि हमन लाइन में नहीं मारे हैं या हमन ये सब चीज नहीं कर। मैं खुद भी, जब मैं पढ़त रहे हूँ 12वीं, तो मैं खुद भी गर्ल्स कॉलेज के चक्कर काटे हूँ। हाँ। खुद भी ये सब चीज हमन करे है ना, ये सब चीज कौन नहीं करे, मैं ये वाइफ ला पता चलही तो घर में जाके पिटाई। मोर वाइफ ये चीज से बहुत इंप्रेस होथे कि काबर कि मैं वो सब चीज करे हूँ जो आज ओखर सामने ओला इंप्रेस करे बर करथों, तो मोर वाइफ बहुत खुश होथे कि नहीं, नहीं, ये जो प्रैक्टिस करे, आज यहाँ फाइनल खेलत हस करके। मतलब आप मन अपन फीमेल जेन फैन मन हे, ओकर दिल तोड़ दिए हो? नहीं, देखो, अच्छा, आज मोला फेसबुक में कोई मैसेज करे रहिसे कि सर, आप अपन वाइफ के साथ ज्यादा फोटोज वीडियोज मत डाले करो करके। आप मन, आजेच के बात है। कब? बता तो बोलिस कि फीमेल्स मन के दिल टूटथे, तो मैं ओमन ला एक चीज समझाया हूँ, हाँ। कि मैं एक समय पे कुछ नहीं रहे हूँ, आप मन ला बता दो, मैं कुछ नहीं रहे हूँ एक समय पे। जब मोर वाइफ मोर से जुड़िस, वो दिन ओखर शादी के 4, 6, 8 महीना के बाद में मैं स्टार्टअप होइस मोर ये हीरो बने के सफर। तो जब ओखर सितारा मोर से जुड़िस, तो कहीं ना कहीं मोर बोल सकते मोर तकदीर चमकिस। हाँ। और दूसरा बात, एक लड़की अपन घर छोड़ करके, सब कुछ छोड़ करके अगर मोर घर आत हे, ओला खुश रखे बर का चाहथे वो कि थोड़ा बहुत मान सम्मान ओला भी मिले, बिल्कुल। लोगन जाने कि वो मनपुरेश के बीवी। कौन से औरत नहीं चाहे भाई मान सम्मान, दुनिया की हर औरत चाहथे। हर औरत चाहथे। अगर वो भी ये चाहथे, अगर मैं ओला ये भी नहीं दे, ना वो मोर से कार मांगथे, ना वो मोर से बंगला मांगथे, सिर्फ यही बोलथे ना कि औरत ला सिर्फ इज्जत चाहथे, बस यही। अगर मोर बदौलत अगर ओला भी चार झन जानथे, चार झन सम्मान करथे, चार प्रोग्राम में बुलाथे, तो ओमे हर्ज का है? मोर ख्याल से हर लेडीज, हर लड़की ये बात के सम्मान करही कि मोला भी वो नारी के सम्मान करना आथे। अउ ओला प्यार करना, ओला खुश रखना, ओखर सम्मान करना मोर सबसे बड़े प्रायोरिटी है। बाकी सब चीज ओखर बाद में है। तो मैं ओला यही जवाब दे हूँ। वो लड़की फिर आखिरी में बहुत खुश हो गिस, वो बोलिस कि वाकई में आप एकदम सही जवाब दे हो करके। तो सीधी सी बात है कि मोर वाइफ बहुत खुश रहिथे, काबर कि मोला ओला खुश करे बर आथे। हाँ, वो तो आप मन ला बहुत अच्छे से आथे। हाँ। तो आप मन अतका समय ले फिल्म इंडस्ट्री में काम करत हो, आप मन ला सबसे ज्यादा अच्छा काखर संग काम करना आप मन ला पसंद आइस हे? नहीं, मोर बहुत लकी हूँ कि ना अभी तक के मोर साथ में जतका एक्ट्रेसेस या जतका डायरेक्टर मन काम करे, सबके सब बहुत बहुत अच्छा क्वालिटी के डायरेक्टर, अच्छा क्वालिटी के एक्ट्रेसेस मन काम करे हे। तो मैं कोई ला ये कम ज्यादा बोल ही नहीं सकों कि मैं ओकर साथ मजे से, ओकर साथ नहीं आई। डेफिनेटली आज तक मैं मोर पाँच से सात फिल्म देख लो, का होथे कि मैं अकेला कितना भी कर लूँ, कोई फर्क नहीं पड़ने वाला है जब तक कि मोर पार्टनर्स या डायरेक्टर मन सपोर्ट नहीं करी। और डेफिनेटली आप मन खुद देख लो, मैं एक से एक डायरेक्टर मन साथ काम करे हूँ, सतीश जैन जी, मनोज वर्मा जी, उत्तम तिवारी जी, प्रणव झा जी, गुलाम हैदर मंसूरी, एस.के. मुरलीधरन, मायारू गंगा साउथ के बहुत ही जबरदस्त डायरेक्टर है, ओकर साथ काम, मतलब मैं आज तक के बहुत ही अच्छा डायरेक्टर मन के साथ काम करे हूँ, बहुत लकी हूँ। एक्ट्रेसेस में बहुत अच्छा अच्छा एक्ट्रेसेस के साथ काम करे हूँ, जो मन आज सक्सेस है। मतलब वो एक्ट्रेसेस मन के साथ काम करे हूँ जो आज जेमन स्थापित है, इंडस्ट्री में काम करत है रेगुलर। तो मैं कोई ला कंपेयर नहीं कर सकों, हर एक्ट्रेसेस और हर डायरेक्टर मोर बर बेस्ट है और मैं बहुत लकी हूँ कि आप मन के साथ मोला काम करे के मौका मिलिस। फिल्म करे के दौरान ऐसा होथे कि बहुत सारे जिन घटना होथे, अच्छा भी बुरा भी, हमन ला जिंदगी भर याद रह जाथे। तो ऐसन कोनो घटना आप मन के संग घटे है कि नहीं? हाँ, फिल्म करत समय तो ऐसे कुछ खास बहुत ज्यादा अचानक पूछे तो आप मन याद आना पॉसिबल नहीं है। लेकिन अब अभी जो आप मन जो बात करे हो कि हंस झन पगली फंस जबे, जेकर गाना सुनाए हो, वो फिल्म आज आप मन देखो ऐतिहासिक हो गए है। हाँ, बिल्कुल। है ना? कलेक्शन वाइज छइयां भुइयां, मया, ये सब, ये फिल्म जो है, ये हमर मन बर बहुत ही, मतलब वहां तक के पहुंचना हमर मन बर बहुत एक सपना रहिस कि वहां तक के कलेक्शन वाइज हम वहां तक पहुंच पाए। पहुंच पाबो। लेकिन आज हमन 2 हफ्ता, 3 हफ्ता में वही सब बड़े बड़े फिल्म छइयां भुइयां, मया, टूरा रिक्शा वाला, लल्लनटॉप, छड़ अंगूठा छाप, मया दे दे मया ले ले, ये सब फिल्म के कलेक्शन वाइज रिकॉर्ड तोड़ दे हन और बहुत ऊपर चले गए हन। तो ये जो समय है, ये अविस्मरणीय है, ये मैं कभी नहीं भूल सकों। काबर के जब भी इतिहास में कलेक्शन वाइज टॉप कलेक्शन के नाम आही, ये 20 साल के इतिहास में, तो इतना है कि सबसे पहली हमर फिल्म हंस झन पगली फंस जबे के नाम आही। और वो फिल्म से जुड़े हुए हर एक आदमी अपन आप ला वाकई में इतना लकी मानथे। मतलब ऐसे जो होथे ना, आज मोला अभी मोर प्रोड्यूसर साथ बैठे हूँ तो बोलत रहिस हे कि ना ओखर मन के वो गीता वगैरह में लिखा है कि साल में एक बार अमृत गिरथे ऊपर से। तो कोई एक बूंद अमृत गिरथे, वो काखर ऊपर गिरथे? तो मैं बोला, वो अमृत अभी हमर प्रोड्यूसर के ऊपर गिरे है। तो ये अविस्मरणीय पल है मोर बर। आज मैं जो जियत हूँ, ये जो मैं अंदर से खुश रहता हूँ, एक्चुअल में मैं ये सब चीज ला बाहर दिखावा नहीं करों कि ऐसे हो गइस, मोर फिल्म हिट है, बीट है, ये सब फालतू बात नहीं करों मैं। लेकिन कहीं ना कहीं अंदर से एज ए आर्टिस्ट जो खुशी है कि नहीं यार, मोर फिल्म अच्छा करत है, लोगन मन ला पसंद आत है। आज चौथा हफ्ता है बिलासपुर में है, आज चौथा हफ्ता बिलासपुर में। अरे मैं अभी आत हूँ, मैं अभी लाइव करे रहे हूँ, अतका भीड़ है, अतका भीड़ है कि मैं का बताऊँ। देख के अइसे लगत हे ये बिलासपुर है, मतलब बिलासपुर, भिलाई, छोटे छोटे सेंटर में इतना उठ गए है कि ऑक्सीजन मिल गई। वो थिएटर वाले के मालिक मन हमन ला फोन करके बोलथे कि वाह सर, का मूवी बनाए हो आप मन, ऑक्सीजन मिल गई थिएटर के, कमाल के, मतलब कहीं ना कहीं ओखर में सबके कमाई होथे। ये जो पल है, ये छोटे से ये आंसर, ये जो पल है, ये अविस्मरणीय है। मैं अपन जीवन में जब मैं बूढ़ा हो जाहूँ, जब मैं बाकी दूसरा फिल्म मन के देखूंगा, तब भी ये पल मोला बहुत ज्यादा खुश कर दिही। जब भी मैं याद करूंगा, मैं खुश हो सकूंगा। आप मन बहुत अच्छा अपन बारे में और अपन फिल्म के बारे में बतावत हो, बहुत मीठ लगत है आप मन के गोठ बात। और हमर संगवारी मन भी रुकना नहीं चाहते कि हमन रुकन मन कुरैशी जी ले बात करत बेरा, लेकिन अभी बेरा हो गया है छोटकुन ब्रेक लेहे के। संगवारी हो, कहूँ झन जाहा, अगर आप मन ला मन कुरैशी जी ले बात करना है त थोड़े से ब्रेक बर रुकत हन हमन। आप मन कहूँ झन जाहा और देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36। ठीक है, अभी तक के। ब्रेक के बाद स्वागत है आप मन के हमर पहुना मा। और हमर पहुना मा, मोला जानकारी दे के जरूरत नहीं आप मन ला कि कौन हमर पहुना है आज के। तो हमन अपन गोठ बात ला आगू बढ़ाथन अउ मन कुरैशी जी ले बातचीत करथन। मैं आप मन ले जानना नहीं, सुनना चाहूँ, जेन आप मन के फिल्म आए है अभी हंस झन पगली, ओखर जो सबसे लोकप्रिय गीत है अभी जो सबला बहुत पसंद आवत है, वो है मीठ मीठ लागे। मीठ मीठ लागे। तो मैं ओखर बोल मैं आप मन ले सुनना चाहत हूँ। मीठ मीठ लागे मया के बानी हो, मया के बानी, तोरो अंतस मा पीरा होथे का रानी धीरे धीरे। दुरिहा रहिथस तीर मा जा रे, तीर मा जा, मोरो अंतस मा पीरा होथे गा राजा धीरे धीरे। बहुत सुंदर गाना हे। बहुत खूबसूरत। सुनील सोनी जी के बहुत बहुत धन्यवाद कि इतना खूबसूरत गाना ला कंपोज करे। हमन जतका लोगन मन ला देखबो, सबके मुंह में ये गाना बसे हे। बिल्कुल, बिल्कुल। सबके मुंह में बसे हे। त आघू आप मन के जो अवैया फिल्म हे, ओखर बर कैसे तैयारी चलत हे? क्योंकि आप मन ये फिल्म में भी बहुत बिजी हो। हाँ, आने वाला फिल्म मोर शूट हो गए हे, I love you 2 आही एकर बाद में। अच्छा। वो डिसाइड नहीं होए कि कब आही। बस एकर जस्ट बाद I love you 2 आही। ये साल के मोर ख्याल से वो लास्ट मूवी रही, ओकर बाद में मोर बहुत सारा मूवी अगले साल आने वाला है। हाँ। लगभग सब अच्छा डायरेक्टर मन के साथ में मूवी है। आज मैं यहाँ पर एक मूवी के काम से ही आए रहे हूँ, बिलासपुर जो आए रहे हूँ। तो अब अगले सीजन में आप मन ला मोर मूवी देखे ला मिली, लेकिन I love you 2 अभी आने वाला है। I love you 2 भी कमाल है। ओखर जो एक गाना है कि तोला मैं बोलूँ I love you, कही देना मोला I love you to, वो भी बहुत बहुत क्लिकी है और बहुत खूबसूरत सॉन्ग है और मजा लेवत है लोगन मन ओला, यूट्यूब वगैरह में बहुत प्यार देवत है। हाँ। जी। त फिल्म म अतका समय ले छॉलीवुड म आप मन काम करत हव, आप मन के फेवरेट डायलॉग कौन से है? Favourite dialogue? ऐसे तो बहुत सारे डायलॉग है जो लोगन मन ला बहुत पसंद है, लेकिन आप मन ला जो बहुत पसंद आए होही, करे म मजा आए होही, ऐसन कोनो डायलॉग? एकदम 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 क्लिकी याद तो नहीं है, लेकिन अभी जो डायलॉग चलत हे वाकई में वो मोर साउंड में मोला अच्छा लगथे। वो सुने में वो ओखर लड़की के भाई बोलथे कि तोर मतलब चले जा नहीं तो तोर जान निकाल दूं, तो लड़का बोलथे कि मोर जान तो तोर बहन के दिल की धड़कन में बसथे, निकाल सकथस तो निकाल ले। तो ये जो मैं मोर वॉइस जो बेस वॉइस में जो सुनथों मैं तो मोला बहुत मजा आथे वो सुने में। तो अभी अचानक से याद नहीं है डायलॉग बहुत, क्या होथे कि आप मन जैसे जैसे फिल्म करते जात हो ना, वैसे बोलते, सच बोलूं तो उस जो समय जो काम करते हैं हमन ला वही याद रहथे, पुराना कुछ नया कुछ वो याद नहीं रहता दिमाग में। वही चीज हमन देखथन, सुनथन, हाँ। तो वही याद रह जाथे। और पुराना डायलॉग वगैरह अचानक से पूछो तो क्या है, मैं प्रिपरेशन भी नहीं रहा है, तो हमन ला अचानक से याद नहीं आ पाया। तो अब ये एक आइस तो सुना देंव आप मन ला। जी। त बाकी तो बात अलग है, आप मन ला खाना में का पसंद है? मैं फूडी हूँ, हाँ। खाना पसंद है मोला। लेकिन कोई नवा डिश जो होथे ना, जैसे कि नमकीन में कोई नवा डिश, वो मोला पसंद नहीं है। हाँ, मोला स्वीट पसंद है बहुत ज़्यादा। जो भी मीठा में कुछ भी मिले, चाहे नया हो, पुराना हो, विदेश के डिश हो या कोई गांव के डिश हो, मोला बहुत पसंद है। हाँ। और मतलब वो खाना में बहुत नॉर्मल खाना खाथों। अभी हमन बहुत बड़े रेस्टोरेंट में गे रहेन खाना खाए बर, तो पूछिस, "सर, का खाबे?" तो मैं मेनू देखे हूँ, तो वहाँ पर पता नहीं उल्टा सीधा नाम लिखे रहिस, तो मैं बोले, "एक काम कर, तो समझ नहीं आते, पाव भाजी ले आ मोर बर।" तो वो भी मोर मुँह ल देखिस, कौन से गाँव का लड़का आ गया, पता नहीं, पाव भाजी मंगाथे अतका बड़े रेस्टोरेंट में आके। हाँ। तो वहाँ खाएन हमन, पाव भाजी खाएन और सांभर बड़ा। छत्तीसगढ़िया आदमी मन ला ज्यादा जो रेगुलर खाना है वो मोला बहुत पसंद है, और नया खाना में सिर्फ मोला स्वीट डिशेस पसंद है। हाँ। मैं नमकीन में बहुत ज्यादा कुछ नवा नहीं खा सकूँ। जी। जैसे कि आप मन रोमांटिक सीन करथव फिल्म में, जी। ओला देखे बर आपकी वाइफ भी आथे, है नी? तो ओला देख के जाए के बाद, मतलब, ओ बेरा नहीं बोलथे कि चल घर तोला बता? अरे, का बोलबे? नहीं, वैसे तो नहीं बोले, कि थोड़ा ऐसे घूर के देखथे मोला, ऐसे करके। हाँ, ऐसे घूर के देखथे कि ते तो मोला नहीं बता रहेस, ऐसे वाले। अब ओला का का बताओं मैं? हाँ, बहुत सारा ऐसा होथे कि आप एक्चुअल में सिर्फ मोर साथ नहीं है, एक्चुअल में दुनिया के हर एक आर्टिस्ट के साथ में ये छोटे से, ये प्रॉब्लम नहीं बोल सकन, हाँ। ओखर मन के केयरिंग है, हाँ। ओखर मन के प्यार है, लव है ओखर मन के, कि ओमन काखर कोई भी अउ के साथ में शेयर नहीं कर सके। पर कहीं ना कहीं हमर मन के काम ला मानथे, तभी तो अगला फिल्म करे ल देथे ना, नहीं तो वहीं बंद करवा दे कि बंद कर दे भाई, ते फिल्म विल्म करना करके। अब नहीं कर सकस तो यही है ना। लेकिन वो फिर भी अगला फिल्म करन देथे। वो का होथे, 2 मिनट बाद घूर के देख देथे, ले ना चल, कुछ नहीं हो, एखर बाद कुछ नहीं है, ये बस ये आखिरी है। मनाना आथे आप मन नहीं, ऐसे बोल दो, वो वाकई में कुछ नहीं रहा है तो के वो चल जाथे। पर कहीं ना कहीं ओखर मन के प्यार है हमर मन के प्रति, एक होथे ना कि केयरिंग है, केयरिंग, एक केयर करथे वो मन हमर मन के, तो इसलिए थोड़ा मोड़ा गुस्सा तो जरूरी भी है। और जहाँ पर इतना प्यार होथे वहाँ पर छोटे मोटे गुस्सा, नोक-झोंक बहुत जरूरी है। और अगर नहीं करे तो मजा नहीं आए फिर। बिल्कुल मजा नहीं आए। सीधा सीधा चलना दुनिया में तो कोई भी चल सकथे, जो टेढ़ा मेढ़ा चले ना, वही बाजीगर है। तो आघू मैं एक अउ गाना आप मन ले सुनना चाहत हूँ। आप मन के आवाज बहुत सुघर लगिस मोला और दर्शक मन ला भी। एक आध गाना आप मन सुना देवा जो आप मन ला बहुत पसंद। अभी एक अउ गाना चलत है कि ए मोर जहुरिया ये वादा हवे, ए मोर जहुरिया ये वादा हवे, तोर दिल ला कभू नहीं तोड़ंव, दुनिया ला छोड़हूँ मगर गोरी वो, तोर साथ कभू नहीं छोड़ंव। दुनिया ला छोड़हूँ मगर गोरी वो, तोर साथ कभू नहीं छोड़ंव। ये सेकंड टॉप हिट हे हंस झन पगली के। हंस झन पगली। पहला सबसे पहले मीठ मीठ लागे और ए मोर जहुरिया, ये दोनों कमाल कर दिस। हमर फिल्म रिलीज होए के पहले ही फिल्म ला आधा हिट कर दे रहिस हे। बहुत बड़े हाथ होथे संगीत के फिल्म हिट करे में। सही बात है। तो वो कमाल के काम करिस हे सुनील सोनी जी के संगीत है। बहुत बहुत धन्यवाद, बहुत खूबसूरत संगीत, बहुत खूबसूरत म्यूजिक दे हे। बहुत पसंद करत बहुत, बहुत, मतलब फिल्म ला हिट करे में 50% हाथ संगीत के होथे, और ये संगीत ह वो काम करे हे। त आघू मैं आप मन से पूछना चाहत हूँ कि जेन मन आना चाहत हे फिल्म इंडस्ट्री में, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, तो कैसे ओमन आ सकत हे, कैसे कोशिश कर सकत हे आप मन जैसे आए हो? बहुत मुश्किल सवाल है ये, एखर जवाब में जरूरी नहीं कि मैं दूं तो आप मन ला सही लगही। कई झन ला, मैं का थोड़ा स्ट्रेट हूँ, स्ट्रेट बोलता हूँ। मोला बहुत ज्यादा कोई ला इम्प्रेस करना या बना के बोलना मोला नहीं आए। हाँ। तो मैं कई बार कुछ चीज ला बोल देता हूँ तो बहुत झन ला बुरा लग जाथे, बहुत झन ला ये लगथे कि आप ला मौका मिल गइस तो का लगथे हमन ला नहीं मिलही का? नहीं, ऐसा नहीं होता। पर नहीं, बहुत झन, मैं सोशल मीडिया में बहुत एक्टिव रहिथों, आप मन भी जानते हो, सोशल मीडिया में एक्टिव रहिथों, बहुत सारा फेस करथों, बहुत कुछ फेस करथों। मैं आप सब झन से, मैं पिछले इंटरव्यू में भी बोले हूँ कि अगर आप मन ला आना ही है तो जेन्युइन, अगर आप ला लगथे कि वो पर्सनालिटी है या वो आप मन में है कि आप मन, जरूरी नहीं हर आदमी हीरो हीरोइन नहीं बन सके, नहीं बन सके। है ना? हाँ। हीरो हीरोइन का होथे कि 10 फिल्म में 10 हीरो होथे, लेकिन आप मन देखो 10 फिल्म में कैरेक्टर आर्टिस्ट कितना होथे, वो 10 फिल्म में 100 कैरेक्टर आर्टिस्ट होथे। तो जरूरी नहीं कोई काकरो दोस्त के अच्छा रोल करथे, कोई कॉमेडियन अच्छा करथे, कोई बाप अच्छा बनथे, कोई माँ अच्छा बनथे, कोई बहन अच्छा बनथे। तो ये कहीं ना कहीं कैरेक्टर आर्टिस्ट के बिना भी फिल्म नहीं बने। नहीं बने। तो हर आदमी, हर एक लड़की, हर एक लेडीज, हर एक जेंट्स, आप मन यही मत सोचो कि मोला हीरो ही बनना, हीरोइन बनना है। वो सब बहुत कुछ यहाँ के भी खेल है और टैलेंट के भी खेल है। जी, बिल्कुल। तो आप मन ला यही बोलता हूँ कि अच्छा डायरेक्टर मन से संपर्क करो, वो मन ला अपन टैलेंट बताओ। जेन्युइन ऑडिशन का होथे, बहुत सारा फर्जी ऑडिशन भी होथे। हाँ। खुल के बोलता हूँ मैं, बहुत सारा ऑडिशन फर्जी भी होथे। तो जेन्युइन ऑडिशन होथे, वहां जाके पता करो कि वाकई में वो जेन्युइन है कि नहीं। वो डायरेक्टर के बैकग्राउंड पता करो कि सही में फिल्म बनाने वाला है या सिर्फ 200 रुपया फीस लेकर के बेवकूफ बनाही, है ना? 200-200 करके 20 झन से ले लिस तो हो गिस ओकर 4000 रुपया कमा लिस हो, है ना? तो ऐसे बहुत झन रहिथे। आप मन जेन्युइन कौन है पता करो, प्रैक्टिस करो, अपन टैलेंट दिखाए बर आजकल शॉर्ट मूवी बनथे, सोशल मीडिया पे बहुत सारा ऐप आ गए हैं, वो सब चीज में टैलेंट बताओ। टिकटॉक, हाँ, बहुत से कुछ है, यूट्यूब में छोटे छोटे, सोशल मीडिया में बहुत कुछ बनत रहिथे, वो सब चीज बनाए के कोशिश करो। डायरेक्ट फिल्म में आना सबके किस्मत में नहीं रहा। मैं आज भी बोलता हूँ कि मोर नसीब बहुत अच्छा रहिस जो मैं आ गे, वरना मैं सच बताता हूँ, मैं अभी कहीं कोई शोरूम में या कहीं कोई दुकान में कामे करते रहतेंव, काबर कि सब ला मौका नहीं मिले। मिल गिस, ऊपर वाले के बहुत बहुत रहम है मोर ऊपर कि मिल गिस। तो आप मन से यही बोलता हूँ कि जरूरी नहीं कि हर आदमी आर्टिस्ट बन जाए, बन सकते हो आप मन, ऐसे मैं नहीं बोला नहीं बन सको, लेकिन आज की डेट पे भी आप मन जो काम करत हो, मैं पहले भी बोले हूँ कि जो आदमी बढ़ई है, कोई मिस्त्री है, कोई कुछ करथे, कोई गाड़ी चलाथे, ये जो भी काम आप मन करते हो पूरा ईमानदारी और मेहनत से करो, डेफिनेटली एक एक्टर से भी ज्यादा नाम, मान, सम्मान और जो भी है फाइनेंशियली आप मन स्ट्रांग हो सकते हो। बस अपन काम में चाहिए ईमानदारी। मोर यही मानना है कि आप अपन काम में ईमानदारी रखो। ऐसे तो अगर हमन आप मन ले बात करबो तो रात गुजर जाही, दिन गुजर जाही, बात बिल्कुल और मैं भी बहुत बोलता हूँ, बहुत बोलता हूँ, मैं बोले माने बहुत बोलता हूँ। लेकिन वही है कि हमन बहुत ज्यादा आप मन ले बात नहीं कर सकत हन, क्योंकि आप मन बहुत बिजी हो। हमर जो दर्शक मन हे, सुनना बिल्कुल चाहत हे, लगातार आप मन ला सुनना चाहत हे, और उमन चाहत हे कि आप मन बोलते ही रहो, बोलते ही रहो। लेकिन अभी आप मन अतका समय निकाल के हमन बर, दर्शक मन बर आए हो, आप मन अपन अतका समय दिए हो, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद देत हूँ मैं आप मन ला। बहुत बहुत धन्यवाद न्यूज़ 36 ला और हमर पहुना प्रोग्राम ला कि आप मन अतका सम्मान से मोला बुलाए हो और अतका समय से इंतजार करत हो, ओकर बर माफी चाहत हूँ कि मैं थोड़ा कहीं फंस गए हूँ तो लेट हो गया हूँ। फिर भी जब कभी अउ मौका मिली तो हमन जरूर ये प्रोग्राम में आबोन और पूरा टीम के साथ आबोन। आप मन छत्तीसगढ़ी भाखा के प्रोग्राम चलात हो, ओकर प्रचार प्रसार करत हो, ये बहुत सम्मानीय बात है। बस ऐसने ये प्रोग्राम ला कंटिन्यू रखो। जी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी हो, मन कुरैशी जी ले आप मन मिल लिए हो, आघू ऐसन हमन अउ पहुना मन ला आप मन ला मिलवाबो। फिर आप मन कहूँ झन जा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।